अरे 15 अगस्त शहर हांसी में, हे रै गया गाण नै गाणा। अक 15 अगस्त शहर हांसी में गया गाण नै गाणा। अर के होया लोगो? ए रै नहीं मोड़ के आया रै गा, देखता बाट दुजाणा। 15 अगस्त। अक 15 अगस्त शहर हांसी में वो गया गाण नै गाणा, और नहीं बोहड़ के आया लोगो, रह गया देखता बाट दुजाणा। अक क्यूकर गया था अर कितना आदर मान करया। ये हमारे आदरणीय महाशय स्वर्गीय श्री सुनील कुमार दुजानिया के पहले शिष्य राजेश मान बेरला जी और हमारे बहुत ही आदरणीय दीपक कपूर जी 100-100 रुपए से मान सम्मान करते हैं, धन्यवाद करते हैं। अब भाई कैसा माहौल था हांसी के अंदर, जाट धर्मशाला की नींव रखी गई लोगो, जिसमें महाशय जी को बुलाया गया और क्या बीता उनके साथ। ये हमारे आदरणीय अंकल जी विजेंद्र फौजी ढोकी गांव से 100 रुपए से मान सम्मान करते हैं, धन्यवाद करते हैं। नंबर 1 पे क्या लिखा? हे रै जाट धर्मशाला में भाई। और जाट धर्मशाला में भाई। ओ करके लाड बुलाया। ओ करके लाड बुलाया। ओ सबने आदर मान करया, तन्नै बढ़िया गाणा गाया। ओ बढ़िया गाणा गाया। ओ हटके ना फेर दिखण पाया। ओ हटके ना फेर दिखण पाया। गया ऐसा पकड़ ठक। 15 अगस्त शहर हांसी में गया गाणा गाणा। ओ नहीं मोड़ के आया, देखै बाट दुजाणा। 15 अगस्त शहर हांसी में गया गाणा गाणा। हो, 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 आ। नंबर 2 पे नूला भाई, वो एक चीज में आगे नहीं। हेलो। उसने खेल कूद भी करे, पांच-पांच बार गोल्ड मेडल भी जीते उन्होंने। कोलकाता के अंदर ईडन गार्डन में भी खेल खेले, कोई छोटी बात नहीं थी। उसके बचपन तक, जब से उसने जन्म लिया, जब तक होश संभाल्या, उसके अंदर इस गांव का नाम करने के मन में थी। ये सम्मान हो रहा हमारे महाराज जी संत अक भाई, उन्होंने अक इस दुजाना गांव का नाम कैसे होगा, मन में धारणा कर ली पक्की, और किस किस चीज में नाम कमाया। हेलो। कोई नू सोचो भाई केवल गाना गाने में था, गाने गाने में नहीं, खेल कूद में भी आगे था। कैसे? जोर। बाळकपण में ध्यान लग्या था। और बाळकपण में ध्यान लग्या था। ओ तेरा नाम कमावण में। और तेरा नाम कमावण में। तेरा खेल कूद में भी आगे था, ना केवल गाणा गावण में। ना केवल गाणा गावण में। तेरा छोटी बात नहीं थी लोगो। छोटी बात नहीं थी लोगो। कलकत्ते तै मेडल ल्या। और 15 अगस्त शहर हांसी में गया, गया था गाणा। ओ नहीं मोड़ के देखे बाट दुजाणा। 15 अगस्त शहर हांसी में गया, गया था गाणा। ये हमारे आदरणीय मेरे अंकल जी, महाशय सुनील दुजानिया जी के बड़े भाई डॉक्टर प्रदीप 100 रुपए से मान सम्मान करते हैं। हमारे बड़े भाई महाशय सुनील दुजानिया के बेटे 100 रुपए से मान सम्मान करते, धन्यवाद करते हैं। नंबर 3 पे मेरा लोगो, प्रोग्राम खत्म करके जब चल्या, क्यूकर के बण्या, नहीं तो लोगो उस जितने फैन फॉलोइंग का भी कलाकार रागनियां में बहुत घाट मिलेंगे। एक अलग ट्रेडमार्क, एक अलग छाप छोड़ी उन्होंने इस हरियाणा प्रदेश में। जहाँ दुजाना का नाम आता है, वहाँ सुनील का नाम आता है, सुनील का नाम आता है, वहाँ दुजाना का नाम आता है। नंबर 3 पे क्या लिखा? हे रे जब हांसी तै चाल पड़्या था। और जब हांसी तै चाल पड़्या था। ये नजर राम ने फेरी। ओ नजर राम ने फेरी। हे रे गाम खरकड़े ते लिकड़े पाछे काल घाल ग्या घेरी। और काल घाल ग्या घेरी। हो तेरे मरण की खबर सुणी जब। तेरे मरण की खबर सुणी जब। यो बिलख पड़्या हरियाणा। और 15 अगस्त शहर हांसी में गाण गया था गाणा। ओ नहीं मोड़ के देखे बाट दुजाणा। 15 अगस्त शहर हांसी में गया गाण गाणा। नंबर 4 पे, जिस समय हांसी के अंदर प्रोग्राम चल रहा महाशय जी का, और पाबड़ा गांव के अंदर महाशय आजाद सिंह खांडा खेड़ी का प्रोग्राम था। महाशय सुनील दुजानिया ने फोन करया, अक रे भाई, तेरे गवांड मारे हैं, कित गया? अक भाई साहब, मेरा प्रोग्राम पाबड़ा गांव में है। बोला, तेरी कसर रहेगी भाई, जल्दी आ जा। महाशय सुनील दुजानिया ने सोचा, भाई टाइम लगावेगा, क्यों ना अपने घर की तरफ चल। उसका वहां से निकलना होया और रस्ते में यो हादसा हो गया। महाशय आजाद सिंह खांडा खेड़ी की ये रचना है, जोरदार तालियां उस महान शख्स के लिए भी। न्यू बोल्या, अक रे भाई, मेरे ऊपर उलाहना छोड़ दिया तने, मने नू बेरा होता तो मैं और जल्दी आ जाता, लेकिन तने बेरा था भाई आवे है, लेकिन तने मेरी बाट नहीं देखी। वो इस उलाहने को अपने मन में मानकर चौथी बात में क्या लिखता है, क्या बताया? सेट होवती। और 36 जात फिर सेट होवती। ओ के बामण के जाट तने। और के बामण के जाट तने। फिर बेरा था भाई आवे से, कोना देखी बाट तने। कोना देखी बाट तने। आजाद सिंह खांडे आले का। आजाद सिंह खांडे आले का। तू ले गया गेल उला। वो 15 अगस्त शहर हांसी में गाण गया था गाणा। वो नहीं बोल गए उल्टा। 15 अगस्त शहर हांसी में गाण गया था गाणा। रागनी अच्छी लगी हो तो एक बार जोरदार तालियां।